जय जोहार सगा मन, आज हमन बात करबो गुइयां 2 फिल्म के ट्रेलर लॉन्च में अमलेश नागेश सर काबर नजर नहीं आइस, जबकि पूरा पब्लिक दर्शक मन ओकर अगोरा रखे रहिन। और यही बात खत्म नहीं होवत हे, अमलेश नागेश के जहां भी इवेंट होथे, लेकिन वहां अमलेश नागेश काबर नहीं पहुंच पावत हे। अथवा हमन बात करबो अमलेश नागेश के न्योता अथवा निमंत्रण पत्र दिए जाथे या फिर नहीं बुलाए जाथे, जेकर सेती अमलेश नागेश सर नहीं आथे। तो संगवारी मन, आवा जानथन पूरा बात। मैं सीजी की खबरी यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लेवा, काबर कि आप मन के नवा नवा अपडेट के वीडियो डेली के डेली मिलते रहे। जी हाँ, फिल्म जगत एवं छत्तीसगढ़ के बारे में। तो संगवारी मन, आवा बढ़थन हमन खबर के तरफ। तो हमन बात करबो अमलेश नागेश सर अभी के डेट में कोई भी इवेंट में काबर नहीं जाथे या फिर काबर जाना ही नहीं चाहथे। तो संगवारी मन, यही सब बात के बारे में हमन डिस्कस करे वाला हन। तो संगवारी मन, ये सब बात ला मैं नहीं बोलों, हमर छत्तीसगढ़ी फिल्म के डायरेक्टर सतीश जैन हर ये सब बात के ऊपर खुलासा करिस हे। तो का बोलिस हे, आप मन भी देखा। ट्रेलर लॉन्च में पहुंचे रहिस हवे गुइयां के जानकी के, जहां पे हमन आपसे मिलना चाहेन, लेकिन उतना भीड़ भाड़ में नहीं मिल पाएन। अमलेश नागेश ह काबर इवेंट होथे या कोई अवार्ड्स होथे त काबर नहीं आए सर? का ओला नेवता नहीं मिला का? नहीं, थोड़ा सा वो शर्मीला टाइप का आदमी है। अच्छा। ज़्यादा भीड़ भाड़ में जाना पसंद नहीं करते, कर सकते, और कोई बात नहीं। नहीं, लेकिन जनता मन तो बोलथे, ओकर चाहने वाला मन कि अमलेश नागेश ला नेवता नहीं दे, इंडस्ट्री वाला मन कैसे नेवता नहीं दी भाई? ओला तो बुलात रहिन, ओकर नाम ला बुलात रहिन, तो नेवता दिन तभी तो बुलात रहिन ना। हाँ, वो तो कल अनाउंसमेंट दिन भर होत रहिस हे नाम, हाँ। तो फिर बुलाए रहिन, तभी ना अनाउंसमेंट करी भाई। हाँ, मोला अभी बीच में वो हाल ही खुद ज़्यादा भीड़ भाड़ में एती ओती जाना पसंद नहीं करे, परेशान थे, घेर लेते पब्लिक, तो परेशान हो जाते हो। अच्छा। वो ले शुरू कर, मैं एक टाइम पे भी ओकरे वही समस्या देखे हुए। हालांकि जाए सब जगह प्रमोशन में, लेकिन बहुत परेशान हो जाए, भीड़ देख के थोड़ा परेशान हो जाते हैं। अच्छा, तो संगवारी हो, अब ए हा हो गे दूध भात, मोला लगथे आप मन ला भैया हो, आप मन के सवाल के जवाब मिल गए होही। बहुत झन मन कमेंट करके बोलत रहा, बाकी आप मन के अउ कोई भी सवाल जवाब होही, एक तरफ है विलन और एक तरफ है जेला आप मन जानत हो छत्तीसगढ़ में लगातार फिल्म इंडस्ट्री में हिट और फ्लॉप दोनों फिल्म देत आथे, कैसे सर? सही बात है। जी, तो आप मन ला मिलबो सर 16 मई के लकर धकर। और मोर सवाल हा पिक्चर देखे के बाद रथे सर। हाँ। का बिना पिक्चर देखे मैं रिव्यू नहीं करब? का बहुत झन मन ऐसे यूट्यूबर है, बिना पिक्चर देखे रिव्यू कर देथे, आए ला बाएं बोल देथे। का बोलना चाहू आप मन यूट्यूबर मन, जे मन बिना पिक्चर देखे रिव्यू कर देथे? अब सबके अपन अपन तरीका रहथे, सबके अपन अपन स्टाइल है काम करे के। जी। तो स्टाइल मुझे ज़्यादा पसंद है भाई। अच्छा, मोर स्टाइल ज़्यादा पसंद है जी। अच्छा, ग्राउंड रिपोर्टिंग करत हन जी। तो आप मन के सवाल जवाब मिल गए और 16 तारीख के मैं ह लकर धकर पहुंचू प्रभात टाकीज में। तो गुइयां 2 फिल्म का ट्रेलर लॉन्च हो चुकिस हे और ये ट्रेलर देख के बहुत झन संगी साथी मन बोलत हैं, ये फिल्म साउथ लेवल के बनिस हे, शायद ही हमर छत्तीसगढ़ में ऐसे फिल्म बनिस होही, ऐसे कहके चर्चित करे जात हे। तो बढ़थन हमन अगला खबर के तरफ। तो हमन बात करबो डोली लेके आजा फिल्म के डायरेक्टर प्रोड्यूसर मन फिल्म के पैसा से हॉस्पिटल बनाए के सपना ला देखे रहिन। और यही जरिए ओमन कर बहुत ज्यादा खुलासा होए रहिस कि ओमन जमीन ले जात हैं या फिर नहीं ले जात हैं। संगवारी मन, कुछ दिन पहले कर बात हवे, डोली लेके आजा फिल्म जब आए रहिस सिनेमा घर में, तो बहुत ज्यादा कंट्रोवर्सी और विवादित बात और चर्चित बात होए रहिस। पूरा सोशल मीडिया में अफरा तफरी करके वायरल होए रहिस वीडियो हर। डोली लेके आजा फिल्म हर सिर्फ हॉस्पिटल के नाम में फिल्म ला चलावत हैं, ऐसे बोले जात रहिस। पर ऐसे बात नो है संगवारी मन, ए फिल्म के पैसा से हॉस्पिटल बनाए के जमीन उमीन ले लेहिन हे। प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर हर का बोलत हे, आप मन भी देखा। अब यहाँ खड़े हन हमन, तो तुमन ला पहली ले दे दे, जे मन गलत सलत कमेंट करे रहिस हे, लबरा बोले रहिस हे, ते मन के मुंह में जबरदस्त तमाचा मारे हो आप मन, महेंद्र महेश्वर जी। जी। हमन सुन ना भैया, हमन तमाचा मारे बर नइ आए जी, हमन एक नेक कार्य के जो शुरुआत करे हैं, जो बोल चुके हैं, हमार बस ओला सिद्ध करे वाला। हमार प्रति हमार लिए सब गलत बोला है। हाँ, हमार लिए सब हमन ला मतलब नहीं, हमार मन के नियत साफ है। हाँ। और नेक काम करे बर जाथन, वो भाई मन ला तक के वो जो उल्टा सीधा कमेंट करथे, ते मन ला अच्छा कमेंट करो और आग साथ देवा यार, तुहरो इलाज होही आधा नहीं। लोगन मन तो बड़े बड़े महापुरुष देवी देवता नहीं छोड़िस जी, हमन देख कुछ इंसान है, तो हमन का छोड़ी, हमन बुराई कहाँ छोड़ी, है नहीं? वो तो बुराई करबे करी। अब हॉस्पिटल एक दिन दो दिन के काम तो नो है भाई, सालों लग जाते हैं, फंड लगही, एमा पैसा लगही, दुनियादारी लगही। 1 एकड़ जमीन जो ले हन अभी बनाए बर। अच्छा, 1 एकड़ में बना? 1 एकड़ में बनही। तो बता देवा सगा मन, आज के छोटे से वीडियो आप मन के कैसा लगिस? अगर थोड़ा सा भी अच्छा लगा तो लाइक कर देवा, चैनल में नवा विजिट करता तो सब्सक्राइब कर लेवा। जल्द मिलथन संगवारी मन अगला नवा वीडियो में। मोके मत भुलाहू, मैं हूं तुहर सीजी की खबरी। जय जोहार।